डंडन ते नीरग लैण छॾे विया, डंडन ते नीरग लैण छॾे विया। मिटीअ बाणी उन्ही नंगर जी अञा शायदि भली पुछी ॾिस। सॻीअ में काकुल कतार वेड़े प्रीत जी ॼण पचार वेड़े, हथनि ते तुंहिंजी सजाए मेहंदी। पलो पले सां सजण सलाड़े, गीच ॻाए गराकियूं पाए। पुराणी पंहिंजी कची मिटीअ मां बारात तुंहिंजी रवानी थी आ। उन्ही खां पोइ अलाए त छा लाइ गुलनि ते पोपट अचण छॾे विया। डंडन ते नीरग लहण छॾे विया। हवा वणनि खे चुमण छॾे वई ऐं सजा घिटियुनि में घुमण छॾे वई। सबा रुतनि ॾांहुं अचण छॾे वई, हिन हथनि ते रचण छॾे वई। ॿिया घरनि में ॿरण छॾे विया, वथाण ॾे वॻ वरण छॾे विया। सदा शायदि इन्ही कथा जी घटा ॾे नज़रूं ॾिसण छॾे वियूं ऐं अखियूं अखियुनि सां पुसण छॾे वियूं। मिठियूं मिठियुनि खां रुसण छॾे वियूं। अव्हां खां पोइ अलाए त छा लाइ, अव्हां खां पोइ अलाए त छा लाइ। हसीन रातियूं अचण छॾे वियूं, चपनि ते बातियूं अचण छॾे वियूं। नंगर में डेलियूं नचण छॾे वियूं, सिंधूअ में छोलियूं लुछण छॾे वियूं ऐं सहेलियूं तुंहिंजूं पुछण छॾे वियूं। अव्हां खां पोइ अलाए त छा लाइ। हयाती वई आज़ाब बणिजी, ॾुखनि जो हिकिड़ो किताब बणिजी। सुफ़े सुफ़े ते अव्हां जो नालो, उन्ही ते तुंहिंजी जफ़ा लिखियलु आहे। किथे त मिठा थोरी वफ़ा लिखियलु आहे। अव्हां जे दर ते अचण सां, अव्हां जे दर ते अचण असांजो ऐं मिलण खां अॻु में लुछण असांजो, लुछी लुछी ऐं वञण असांजो। खिली ॾिसण जी कयल इनायत या बते में चिटी लिखियलु आहे। इन खां पोइ अलाए त छा लाइ। इन खां पोइ अलाए त छा लाइ। किताब पढ़ंदे अखियूं पुसनि थियूं, उमेदूं सारियूं उते कुसनि थियूं। कुसी पोइ घणियूं लुछनि थियूं। मिटी मिठीअ खां भली पुछी ॾिस, घिटीअ घिटीअ खां भली पुछी ॾिस। अव्हां खां पोइ अलाए त छा लाइ। वावड़ ॻोणा वहण छॾे विया, डंडन ते नीरग लहण छॾे विया, डंडन ते नीरग लहण छॾे विया।